जय बोलो ना सेवालाल महाराज की जय। ओम जगदंबेन माता की जय। संत रामराव महाराज की जय। गुरुवर शेषराव महाराज की जय। सगुणी माऊ। चराचरी वास करेवा। वा, वा। चैतन्य आदि महाशक्ती। हा, वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज। वा। वशेष डॉक्टर रामराव महाराज। वा, वा। येरून प्रथम ध्यान करतानी कार्यक्रम सुरुवात। हिरा वेन चलगे। वा, वा। तो अमोल, हा, 2024 एर कॅसेट छ। छ, छ। कसे करता की हमार बंदे लोकूर भजन्यारच कोनी, हा, तो बंदे लोकूर साल आचो जाय चाल। वा, वा। ई सेवाभाया चरणी प्रार्थना कराचा। कॅसेट काढेर मुद्दो एकच हमारो। हावा। की बा हमार अमोल चव्हाण केला काका चालो, कॅसेट काढला बा। हावनी। पण आब देखा की प्रत्येक मनक्यान कठीणेर सामना देणू लागच, हानू कोई ये जगेम सुखी छेनी। छेनी, छेनी। कारण ध्यान किदे भगवानेन, वा। ओ भगवाने शिवाय पर्या जीवनेन छेनी। छेनी। कारण के दिने तो मारो भरोसो पको सुणेवाळा नावे ना रे दादा को रे, तो मारो, तो मारो, तो मारो भरोसो पको सुणेवाळा नावे ना रे दादा को। भरोसो कतरा चावच? हावा। कतरा चावच अमोल भरोसो? किंवा जसे प्रकारे वा। एक बाप आपले छोरान उच्च फेकच। हावा, तो वन भरोसो रच की मार बाप मन पकडच करन। उ छोरा हसच क रोवच? हसच उवजी। का हसच? वन भरोसो। मालम छेनी का हेट पडूच करन। हावनी। पण वन पक्को आत्मविश्वास रच की मार बाप मन झेलेवाळो छ। छ, छ, छ। असो पक्को भरोसो छ सेवाभाया पर की हमार नाव तू लोटीस। लोटीस, लोटीस। जना लोटीस के दिने तो लोटच छ। हावनी। वतरा पक्को भरोसो चावच। वा। तो मारो भरोसो पक्को सुणेवाळा नावे ना रे दादा को रे, तो मारो, तो मारो, तो मारो भरोसो पक्को सुणेवाळा नावे ना रे दादा को। ए आदि अनादि रो तुझी गणपती, थारो वरनन वेनिया माती आई। पिळो पितांबर पेरा मेलो धोती, धोती पाटी कली धरे तारे करती। तो मारो भरोसो पक्को सुणेवाळा नावे ना रे दादा को रे, तो मारो, तो मारो, तो मारो भरोसो पक्को सुणेवाळा नावे ना रे दादा को। ए साई सातारा 18 पुराणा, वळी वळी माई फरो तारो नाम। ऋषी मुनी देवगण करा दोन ध्यान, तारे बिना रे चालेनी पेन। वा भाई वा, वा, वा। तू केनी कोनी रकाडो मुको सुणेवाळा नावे ना रे दादा को रे, तो मारो, वा। तो मारो, तो मारो भरोसो पक्को सुणेवाळा नावे ना रे दादा को। आदि अनादि तू गणपती। वा, वा, तार बिना चालेनी प्रभु हमार मती। हावनी। हमार मूळ मती छ। वा। ई तार नामेशिवाय सुरुवात वेनी। वेनी, वेनी। हमच कोनी। हावा। ऋषी मुनी देवगण करतो ध्यान। वा। तार बिना प्रभु चालेनी हमार पेन। वा। ई केरी पेन तार नामेशिवाय सुरुवात वेवाळ छेनी। वेनी, कारण वेनी। तो ध्यान किदे। वा, वा। तो मारो भरोसो पक्को सुणेवाळा नावे ना रे दादा को रे, तो मारो, तो मारो, तो मारो भरोसो पक्को सुणेवाळा नावे ना रे दादा को। ए गुरु शेषरावेरी वादाचा कानेरी, तारे नामेती प्रभु मारा तुकारी। चरण। मनका जन्मेन आवगो के आय बरोबर साहेब वेनी। हा, वेनी। वच काई? हा, हा। वेनी, पहिले शाळेम जाणू लागत जा। वा। शाळेम जायर बाद में, वा, ओर परिती। वावनी। कुछ करनी, कुछ करामत, कुछ कर्म का फल। वा, वा, वा। एक वातेती साध्य वेनी। वेनी, वेनी। का वेनी? वा कर्म तार आचो छ। हाव। लारेर जन्मेर पुण्य बी छ। छ, छ। पण केरी तरी कृपा जर न री, तो वेनी। तो मनक्या सक्सेस वेनी। वेनी, वेनी। ई गॅरंटीर वात छ। हाव। का साधू संत लकन चलगे की हानु हानु किदे तो हानु हानु वच। वच, वच। कारण आपण केवाळ छा। हाव। पण देखा की बा ओर कृपा कस वच। हाव। की बा गुरु शेषरावेर वाजच खंजेरी तारण्या में प्रभू मार तुकारी। वा, वा। का घडी घडी केऊ कराचा गुरु शेषराव, गुरु शेषराव का काचा बा? का बर केऊ अनुभवेर वात छ। वा। अनुभवेर वात छ, कारण केरेचा की बा ओर वातरी ताकद छ। हाव। की बा देखा गुरु गुरु तो घणे काही भाटायेट छ। हा, भक्कम छ। घणे काही भाटायेट छ, पण जे आचे मार्गे ले जातोय, जेन अनुभव आया, आयन ऊ किय। वा, ऊ गुरु। ऊ गुरु खरो। हाव। पण आपण ऊच वात केवाचा वा, वा। की हमार गुरुवरे महाराजेन, वा, की बा अनुभव कशेर आयो? कशेर आयो? काय वात होती बा? हाव। काई छ? वा। कारण ओन किदे की भगवान दिन रात तार नामेर मेहनत भजन करू कराचा, ध्यान करू कराचा। वा, वा, वा। की बा हम सोबत राचा, हाव। घरून राचा। वा। का बडाई मारे काही काम छेनी। छेनी, हा। युट्यूब चालू छ। हाव। ई पुन्हा मळेनी मोको। वा, वा। असो मोको पुन्हा मळेवाळ छेनी। छेनी। गाडी चलाता चलाता ऍक्सिडेंट वेन मर जाय तो काही गॅरंटी छेनी। येर भरोसो असो छेनी। मळेवाळ छ काही? हा। श्रावण सुतारेन मळ जाय। हा, का मळ जाय? मस्त। दुसर पार्टी आवगी की मळ जाय बा। हाव। पण असो मळेनी। हा। वो तर पेशेवाळ छेनी, एवढीच पेशीस। हाव। एवढीच पेशीस, असो मळेनी। वा, वा, वा। का मळेनी? हाव। की ओर कृपा वेशा वेनी। वेनी, वेनी। कारण ओन केदी ना की बा हमार गुरु एक अनुभव केर छ आपलेन। वा। एक भजन केर छ की बा काई हो अनुभव। काई? काई ओर ताकद छ। हाव। कारण केर छ। हाव। मोन्या गडेमा बाळा बाबारी समाधी। हे गुरु शेषरावेना काई ओरी गादी। सपने माई घेरो छ, सारवण घेरो छ, राजळे माई बारो छ, राजळे माई बारो छ। मोहन्या गडे भाणा बाबारी समाधी। हाव। हमाती 4-5 किलोमीटर अंतर गाम छ। हाव, गणच छ। अब ओर 19 तारखेन यात्रा भरायवाळ छ। हाव, हाव। अशी यात्रा भरायवाळ छ अमोल, वा, वा, की ऊ यात्रा अलग रच। घणं डेंजर रच। कुणसी यात्रा देखलं तू? हावनी। की बा शिरा, हाव। पुरी, बस, बस, वेंगळेर भाजी। हाव। कधी कधी शिरा, वा। चावळ। पण वत बोकडा भंडारो। वा, पण वा। मोहन्या गडे रास्त कंडिशन छ। हाव। की बा होता 500 बकरा कटत महाराज। कतरा? 500। 500 बकरा। अन वो बी एके सोयीती पेटन खावच लोक। हाव। अन विशेष म्हणजे लढाई वेनी। वा, वा। ई बात दारू पिवाळो कतराई रेत। कतराई दारू पिवाळो। वो दारू पिवाळो जर वो मै दांगडू कर नाको समजा, की आंगेर दिकाई। वर निकालायला लागदा। गॅरंटीच ओर। हाव। असो गोरमाटी समाजेमध्ये देव छ। वा, वा, वा। वो देवेर अनुभव हमार गुरु महाराजेन आयो, ऊच वात केवाळ छा आपण। हाव। की बा गुरु म्हणजे काई भानगड रच बा। काई छई। जना। हावनी। एकोणा काय एकोणा अमोल। वा। की जना गोरोबा काका। हाव। सारी संतेन देखो। देखो, देखो। तपासन कुण कचो छ, कुण पक्को छ। पक्को छ कोण। आपण काई केरेचा गुरु ताकद काई छ बा। हाव। कचो छ पक्को देखो। देखो। जना नामदेव महाराज एकन बारी आई गोरोबा काका तो केला ई काचो रेगो। हाव। नामदेव महाराज केला। हाव। म रात दन भगवाने सोबत रुचू। अन मग मार सोबत तू खावच। हाव। म वन खरावचू। हा। अन तम तो दिकावनी बी केला आकी दी। अन मग कच काय काचो रेगो। तरी मग काचो रेगो। पण नामदेव महाराज भगवाने कन गो। हावनी। भगवाने केला भगवान। भगवान। ई गोरोबा काका हानु हानु केरोच केला। हाव। पण ना भगवान केला हो नामदेवा। हाव। उ केरो तो खरोज व्य बा। खरोज व्य। संते बोर अतरा विश्वास भगवानेरो। हाव। की बा मार भक्त जे के दिनो, वा। उ वात खरज व्य। खरज व्य। पण जना नामदेव महाराज काय की दिनो? हा। की बा, अब म काय करू केला? हाव। पच विठ्ठल भगवान केन लगो ना, एक काम कर केला तू। हावनी। आपणे गामेर भारे शाळा छ। वा, वा। वो शाळा माई जातानी वो ग्राउंड साफ कर केला। हावनी। केन केला? नामदेव महाराजेन। वा, वा। ग्राउंड साफ कर केला होता, आपण साधूना मीटिंग लिया। हाव। पण नामदेव महाराज तो ग्राउंड साफ कर नाको। वा। दी चार मजूर लेगो, ग्राउंड साफ कर नाको। कर नाको। अब साफ करे बाद में। हाव। जना होता ओडी दी वो गदी प काई वो पास गीस पजायवाळा होता ना। हाव, आवच वो। वो गदी बोनूर बाळ बिस्तार लेन दोई जणा चल्या रे। घिसल टाकच वोनून। घिसल टाकच वोनून। हा। पजा वो दोयन चल्या रे। वा, वा। वो ग्राउंड में वो थाट वोनूर मांड में। मांड दिने। नामदेव महाराज केला, हमारा सांजोळा मीटिंग छ। अन तम हमार आता सभा छ। हा बा। अन तम आता काई कर रे छो केला? हावनी। पजू घिसलडी केला। हा बा। तू तार देखू कर केला ओडी। हमार गामे माई आय म्हणजे हम शाळे कन शाळे, हम दुसर जागा लानी। पजा ऊ घिसलडा, वो घिसलडीन काय केरो? हा बा। की आपले कन जत्री कुकडी छ केला। हा। जत्री कुकडी छ। कुकडी छ बंदी काटन हांडीम रांध नाक। हांडीम रांध नाक। अन जर हांडी न भराई, वा, तो आजूबाजू जर कोई दिखाय केला, वो नाही काटन रांध नाक। रांध नाक। नामदेव महाराज केला, हाव। अब मरेर कृपा हुई केला साळी। हावनी। ये कुकडी तो काटिया, सभा तो अलगच रेगी। न भराय तो मन काटना के केला। न भराय तो मन काटना के केला। हावनी। तो प मारो भर। हे गुरु से चरावे ना गाई ओरी गादी। साधने माई केरो छ, साधना केरो छ, साधने माई बारो छ, साधने माई बारो छ। मौना गडे भाणा बावरी समाधी। हाव। गुरु शेषरावेन दिकाई ओरी गादी। वा, वा, वा। सपने माई केरो छ, इसारो ओन दोरो छ। वा, वा। की राजळेम भरो छ, राजळेम काई भरो छ? काई भरो छ? काई जबा राजळे माई? हाव। जना मौना गडे वात 5-10 वर्ष पहिले। हाव नी। हानु विचार करते ते भाणा बावर समाधी शिवनीन छ। हाव। कत छ? शिवनीन। शिवनीन छ, जना बारीक बारीक मंदिर हेती ओनूर। हाव। तो शिवनीन छ। वा। कोई केते ते बा की बा वो धरणे कन छ। हाव। पण हानु चर्चा रेती तो जना ओनूर मंदिरेर पाया भरणीर वात वेती। हाव नी। जना गुरु शेषराव म्हणजे हमार भाई, हाव। हमार गुरु वो मोन्या वाळेर सासरवाडी छ। वा, हाव छ। पछ वोत गो, वोन बलाय। वा, वा। पछ वोन बलाय, तो वोतेर कंडिशन केरे छ आपण। हाव। की बा सपनेम कुण केन केरो छ? हाव नी। जना भ्या वोत गो, वा, वा। वोतेर लोक रकाडी दे। हाव। पछ लोक रकाडेर बाद में, पछ भ्या वो वोर साळेर घरेम जान सोगो राते। वा, वा। काई केरेचा? की बा सपनेम कुण को? कुण को? कुण केन जगारो छ? हाव। मोन्या गडे मा भाणा बावारी समाधी। गुरु से चरावे ना गाई ओरी गादी। सपने माई केरो छ, साधना केरो छ, साधने माई बारो छ, साधने माई बारो छ। गरमक नायकेर घरेम सुतो तो। हाव, सुतो तो। गरमक नायक म्हणजे ओर साळो। ओर साळो। भ्यार साळो। हाव नी। जना भ्या वोर घरेम जान सोगो। वा, वा। तो रामराव महाराज कमांडर गाडी वेत्ती जना। हाव, वेत्ती। महाराज एक ना कमांडर। कमांडर गाडी वेत्ती। वा, वा। जना भ्यार सपनेम आयो। हाव। गरमक नायकेर घरेम सुतो तो। वा, वा। पोराती रामराया सपनेम आयो तो। वा। अन हात पकडन जगारो तर उठ। हाव। एर करता तोन आत बलाय कोनी। वा। एर करता तोन पामणो लाय कोनी। सोयेन कोनी लायो। सवारेर जे चर्चा छ। हाव। जना हानु रामराव महाराज अन भ्या बोल रे ते। वा, वा, वा। ई वात काई खोट छ काई? छेनी, छेनी। खोट छेनी। वा। अजून जीवतो छ। वा, वा। काई शंकार काम छेनी, रामराव महाराज अन भ्या हानु बी बोलते ते ना आबाई बोलत। आबाई बोलत। अन जनाई बोलते ते। हाव। जरा ओर विश्वास हो। वा, वा, वा। ओर गुरु छ। वा। कारण रामराव महाराज आयो न केला उठ। हाव। सो मत। आज सोयेन कोनी बलाय। आय कोनी। वा, वा। पण जना भ्यान महाराज बोलेन लगे। हाव नी। की बा लोक केरे छ बा भाणा बावर समाधी ईश्वीन छ। हाव। म्हणजे शिवनीन छ। वा, वा। पण केला आतच छ। आपण ओ कडीम केरे छ राजळेम भरो छ। हाव नी। जना रामराव महाराज दकाळो। हाव। भ्यान हात पकडन दकाळो। हाव। की बा ई राजळ छ। आणि ये राजळेर मुंडे भाटा छ केला ई। हाव। येन लोक मानच। वा। तू ई भाटा काढे म्हणजे ओ माई भाणा बावर कपडा छ। छ, छ। असे कपडा छ, हाव। कोई हात जर लगाय तो शॉट लागच, वोती जास्त शॉट लागेवाळ छ। वा, वा। ई वात रामराव महाराज भ्यान केरो सपने माई। हाव। हानु बोलता, बोलता, बोलता 4 वाजगे। वाजगे, वाजगे। कतरा वाजगे? 4। 4 वाजगे। वा। पण जना खुटी म कपडा दिकाय भ्यान। हाव। जना ऊ रामराव महाराज केरो छ की बा महाराज चलगो, हाव। पण महाराजेर कपडा आत रेगे। रेगे, रेगे। कारण के दिने मोवन्या गडे मा भाणा बावारी समाधी। हे गुरु चरावे ना गाई ओरी गादी। सपने माई केरो छ, साधना केरो छ, राजळे माई बारो छ, राजळे माई बारो छ। बलायेन गोतो देख मागून एक। बेटो बाजे पर उतो देख एक टक। साबडी वडा देरो छ, साबडी वडा देरो छ, राजळे माई बारो छ, राजळे माई बारो छ। कारण महाराज कोण किती ना अमोल, हा। आमदेव महाराज आशीर्वाद रेगी थोडसे का आपण लार। दर्शक रेगी। जना ऊ विठ्ठल महाराज माऊली सामू गो, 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 नामदेव महाराज, हाव। तो केला काय बापू? वा। केला म जना साफसूफ करन रकाड दिनो केला सारी आंगणो। हाव नी। आपण गुरुर ताकद केरे छ बा, गुरुम काई ताकद छ? वा, वा। गुरु काई करू शकत छ? हाव। की बा आपण कॅसेटेर नाम देवाचा महाराज, आपण कॅसेटेन गुरुर ज्ञान। वा। काय देवाचा? गुरुर ज्ञान। गुरुर ज्ञान। की बा जना नामदेव महाराज। हाव। रावळेम गो। वा, वा। विठ्ठल भगवानेन केला गो बा, कोई सांभळोच कोनी केला। हा, वा। राडियान बेटगो केला होता। वा। अन उकेरोच केला बा, कुकडी काट। हा, वा। अन हांडी न भराय तो कोई दिकाय तो ओन काटन घाल केला होता। यम जे। असे बी लोक छ केला भगवान। हा, वा। अरे भगवान केला हो ना। हा, वा। नामदेवा करन तो गोरोबा काका के दिनो केला। हा। काचो रेगो रे तू। हा, वा। कतराई करणार तो फायदो छेनी, छेनी, ज्ञान छेनी केला। वा, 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 वा। पच जना? हा, वा। पच काय करू केला? वा। तो केला औंढा नागनाथेन जो। वा, वा, वा। वो तो तार गुरु छ। छ। तोन गुरु दिका जाय, तोन गुरु भेट जाय। हा, वा। वो तो औंढा नागनाथेन नामदेव महाराज दर कोस दर मुक्काम करतो करतो गो। वा। जना वो तो गो, तो मंदिरेम काय देखो अमोल? काय? एक साधू, वो पिंडे पग देन सुतोच। सुतोच। अब पिंडे पग देन सुतोच। वा। पण साधा कोनी सुतो। वा, वा। और पगे माईती राज वो पिंडे पर रडरीच। बा। माकी भण भण कररीच। हावनी। पण आम नामदेव महाराज केला काय भगवान? वा। कधी मेलदीच केला तू? हावनी। ही बरोबर वात छेनी। पण जाय दे केला आपण आयचा। हा। तो येन मनक्यान तू का केला की बाबा मंदिरे मत सोवा। हा बा। बार जो कधी जो देव का काही राजगीत रडरोच केला तू। हावनी। पण जना, वा, तू विसोबा खेचेर होतो होतं। वा। तो ओन केला गो नामदेव महाराजेन की बा मार ताकद हीन वेगी। वा। अब मार माई अतरी ताकद छेनी। वा। की पग वटान बाजू मेल देऊ। वा। तू एक काम कर केला, ई मार पग वटा अन बाजू मेल दे बा। वा, वा। नामदेव महाराज केला। हा, वा। कसे लोक भगवान पैदा करना को केला। हा। का तो गुरु ज्ञान कोनी होतो। वा, वा, वा। भजने मा भगवाने सोबत रोज रेतो तो। हा, वा। पण गुरु ताकद ऊच। वा। ऊ वात केरेचा आपण गुरु का करणू लागत बा माणसेन? हा, वा। कहा? का? तो जना पच वटान पग दुसरी वडी मेलो। हा, वा। तो दुसरी वडी पिंड तयार वेगी। वा। अशी 12 पिंड तयार होत औंढा नागनाथेन। वा। आज बी छ। हा, वा। पण जना ऊ नामदेव महाराज केला वात खर छेनी केला ई। हा, बनी। आपणेन समजो कोनी। वा, वा। ई दुसर प्रचितीचं एक भराडीर, एक विसोबा खेचेरे। वा। पच केला ओर विसोबा खेचेरे कंदी ज्ञान लिदो। हा, वा। एकादशीर दन पंढरपुरेन गो। वा, वा। पण ज्ञान मळेर बाद काय हो? हा। जना भगवान परीक्षा लिदो। लिदो, लिदो। नामदेव महाराज एकादशी पकड मेलतो। हावनी। एकादशी पकडेर बाद में सवार सडायर छ बा। हा, वा। अब सवार सडायर छ तो पोळी नाक नाको। वा। पण ओडी एक कतरा आयो नु पोळी बंदी वटान झल्ले गो। बंदी झल्ले गो। पण झल्ले गो तो नामदेव महाराज ओर लार लार धाटरो तो। हा, वा। की बा सुकी पोळी मत को, घिये सोबत। घिये सोबत को। वो गुरुर ताकद छ। कारण की वो कतरा कोनी तो भगवान तो। हा, वा। कारण हमार गुरुर अतरी महिमा का केरेचा? हावनी। मोन्या गडेमा बाळा बाबारी समाधी। हे गुरु जगराई ओरी गादी। सबन माई केरो चा, दादन देरो चा, दादरे माई बारो चा, दादरे माई बारो चा। अनु ब्यारण रामराव महाराजेर चर्चा हेरो बाद में। हाव। 4 वाजगे, 5 वाजगे। हाव। पण भ्या बोलता बोलता बाजेप आन बेटगो। बेटगो, बेटगो। वोच बाजेप सुतो तो, तो बेटगो, उठन बेटगो। हाव। किंवा महाराजेर कपडा रेगे तो लेगो कोनी बा, आतच टांग दिनो। हावनी। पण जना ऊ घरमक नाय उठो। वा। वो माटो पावणो घरेम सुतोच बा। हावनी। ओर साळो उठो, ओर काम करेन लगो। हावनी। पण ओर जे मांगू नायक छ, वा, वा, वो बी भ्यार साळोच छ। हाव। ऊ जना बलायन गो बा, पामणेन चा पेन बलान लावा। लावा, लावा। तो ऊ घरमक नायकेन विचारो। हाव। पामणो कत छ? हाव। तो केला घरमक नायकेन लगू मांगू नायकेन की केला घरे माई सुतो। छ। हाव। घरे माई सुतोच बा। वा, वा, पण जान देखो, हाव। मांगू नायक जान देखो तो भ्या बाजेप बेटो तो खुटी सामू देखरो। देखरो, देखरो। टक लगान खुटी सामू देखरो तो। हाव। पण मांगू नायकेन वाटो काहीतरी घोळ वेगो बा। हाव, काहीतरी चक्कर छ बा। छ, छ। जना झापडी ओन देरो छ। हाव। सपने माई केरो छ, इसारो ओन देरो छ। राजळे भरो छ। वा, वा। अतराच कोनी? हाव। मोन्या गडेमा बाळा बाबारी समाधी। हे गुरु जगराई ओरी गादी। सपने माई केरो चा, दुसरवना देरो चा, दादरे माई बारो चा, दादरे माई बारो चा। सारी तारेरी बेटी मीटिंग। ए, चर्चा झाली होता झाला। माग बलान लायो। वा, वा, तो एवढी तांडो जमा वेगो तो। हा, वेगो। वो मांगीलाल नायकच छ गामेरो। हा, छ। वो भोना गामेर नायक छ। वा, वा। गरुनांग सारी तांडेरी मीटिंग बेटी। मीटिंग बेटी। हाव। सारी तांडेरी मीटिंग बेटी। बेटी, बेटी। ओ मै वात काई खाटी, काई मीठी, काई मीठी, आची, हाव, बला, बला। कोई काई चर्चा करच, कोई काई चर्चा करच, वो शेवटी समाज छ। हाव। पण अब आची बला चाल चाल खाटी मीठी, वा, वा, अशी वात चाले लगी। हाव। जना भ्या वत चलगो, वा। जना वन हात जोडन केरोच। हाव। बंदे तांडेवाळेन हात जोडन केरोच। केरोच, हात जोडताणी केरोच बा देखलो। हाव। की बा भाणाबार समाधी आत छ। छ, छ। कत छ? तो भाटा हेट छ। वा। वो एक राजण छ ओ मै। वो राजणेर माई छ। पण मन रामराव महाराज दृष्टांतेम केमेलच। हाव। की बा ये राजणेन, वा। वो कपडान, हाव। वो कोरो, कोरो कपडा छ। हाव। वो कपडान कोई हात मत लगावजो। वा, वा, वा। जना हात मत लगावजो, म तमने हात जोडन केरो छु। हाव। पण लोक चर्चा करेन लगे, हा। की हम रात दन आत छा। हाव नी। हम भाणाबार कुळेर छा। ये तांडे माई। हम ये तांडेर छा। वा। हमनेन तो कराई कोनी। केनीच कोनी। हमनेन तो कराई दिकाय कोनी। वा, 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 अन वा, वा। पामणेन कस काय दिकाय बा? हा, बरं। तू कृपा गुरुर छ। गुरुर छु। केर छ? वा, गुरुर। वो कृपा गुरुर छ। हाव। जना रामराव महाराजेर कृपा भ्या भी, भी, भी। जना ओन असो दृष्टांत हो। हाव। पण सारी लोक वत गे मंदिरे प, वा। वो खोदन देखे। हाव नी। वो ओटा, वा। खोदन देखे। देखे, देखे। तो राजन दिकाई, वा। ओम कपडा दिकाय, वा, ओम दिकाय। तारमारी सरीके लोक आचे बला रचस। हाव, रचस। सारी लोक आचे रे नी। हा, हा। पण लोक विचार कर दे, वा। की बा देखा राजणेम काई छ। काई छ ते को जेर जेर परी ती। हाव। जेन जेन जसो जसो बुद्धी तस भगवान। वसो देख। पण एके मनक्यारू हानू राजणेम हात घाले बरोबर, कपडान हात लागे बरोबर, वा। ओर जीभ आतरी भार पडगी। वा, हात भर। ओर जीभ भार पडे बाद में भ्यान बलान लेगे वोत लोक, हाव। की बाई असो काई वेगो आब? वा। ई घडे रेतो आतो तो ई हानू का वेगो? हानू का वेगो? भ्या केला म तमने हात जोडन कोतो। पहिलेच बंदे तांडेन कोतो। हाव। की बा येन कोई हात मत लगावजो। वा, वा, वा। येर सामू। हाव। येम हात मत लगावजो तो काई वेऊन केते आहे नी। हाव। जना वो कपूर गिपूरेर वडी बाळे। बाळे, बाळे। जना वो जीभ मायगी। वा। असो दृष्टांत हमार गुरु माऊलीर केर सामनेन। हाव। की बाई काई वात छ? गुरुर माई काई? आपण काई दिने की बा जना वेतो, जना वेगो, हानू काई छेनी। छेनी, छेनी। जनाई बी ओच न आबाई ओच। आबाई ओच। जनाई वसे लोक ते आबाई ओच। आबाई छ र। काई शंकार काम छेनी। छेनी। कोई भगवाने साम धासच, कोई पिसा साम धासच। हा, हा। कोई कोई मिठो मिठो बोलन फसा नाकच। हाव। कारण के दिने गुरु शेषराव केरो तिचा पुरावा। हे राणा बोला की मातेरा नारायण। आपण कंडिशन कशी री जामो? कस, कस? महाराज, कतरा टाइम रे मारो? ढोलकीवाळे भाऊ, तू तो भुलाच गुजरसो काही। हानू मत कर। हा। का केर छ? वा। की बाई बंधन छ। हा, बरं। की आपण कंडिशन कशी वेरी जामोल। वा। आपण देखा की वनूर सोबतच छा, हा, भ्या सोबतच राहता। वा, वा। पण आपण वात अलग छ, वनूर वात अलग छ। हानू का? तू मनक्याचं ना आपण छीन गई। आपण बी मनक्या। आपण बी एक वात के तू तोन बारकीस। के दे, के दे। कुणशीच मनक्यान कमी समजणू कोनी। हा, हा। एक चिमणी, वा। एक चिमणी एक झाडे पेटगी। पेटगी, पेटगी। के पेटी? झाडे पर। वर चुची में एक दाणा वेतो। वा, वा। पण तू दाणा, हा, वो झाडेम गुतागो। वा। तुझी माहित पड कोनी, झाडे माई? गुतागो। गुतागो। कोई नानक्या मोठो कमी केनी समजणू कोनी। हा। कारण केरेचा? वा, वा, वा। की बा ताकद काईच, जिद्द काईच। हा, बरं। जिद्द जरी तो माणस काहीही करू शकत। करच, करच। का? हा, बरं। तू दाणा वो झाडेम गुतागो। हा, बरं। पण चिमणी केला झाडेन, वा। की बा मार दाणा मन दे the. They the, they the. झाड केला तार दाणा, तार दाणा कशे राय केला आता जोडी। हा, बरं। अहो झाडेर ताकद जास्त, चिमणी ताकद कमी। कमी र। चिमणी झाडेत लढाई करे काही। हा, करे नी। पण चिमणी काय किती सतारे कन गी। हा, बरं। सतारे केला की बाई झाड मार दाणा कोनी देरो, हा, बरं। तुझ्या झाडेन काट ना। काट ना। सतार केला काही वेंडी गिंडी वेगी काही तू। हा, बरं। मग फालतू झाडेन कशेन काटू केला? नकामो। पण अब चिमणी वो तर थांबगी काही? हा, हा। थांबी कोनी, राजा कन गी। राजान केला की, राजा, राजा, हा, तुझ्या सतारेन सजा द। वा। तो कहा की मार दाणा केला झाड देरो कोनी, झाड केला सतार काटरो कोनी, हा। कारण तुझ्या सतारेन सजा the. The. पण अब सतारेन राजा केला काही मॅड वेगी काही तू? नकामो कशेन सजा देऊ? नकामो सजा कशेन देऊ केला, तार दाणा तू देखू कर। हा, वा। पण चिमणी थांबी कोनी। वा। आग गी। वा, वा, वा। केर कन की जे वो राजान रोज हत्ती बसारच वो माणसे कन। वा, गी, गी। ओन महावत कस। हा, वा। वो माणसे कन गी केला सवार राजा जर फरे नाही देऊन पाळणा केला हेट। पाळणा हेट। केन? राजान। राजान। का? उ महावत केला काय मॅड वेगी काही? हा। उ मन पिसा देरो। हा, वा। उ मन खरारो, वा, परारो। वा। आणि ओन पाडे मार कसो व्य? कसे आवनी? पण अब चिमणी काय करे? वा। पण महावत केला म पाडू नी। हा। पण चिमणी केर कन गी, हत्ती कन। वा, वा, वा। हत्तीन केला मा, हत्ती दादा, हत्ती दादा। वा। तू केला ये महावतीन सवार पाळणा केला। हावनी। तो केला का? का पाडू? तो केला ई महावत राजान पाडरो कोनी। हा। राजा सतारेन सजा कोनी देरो। देरो कोनी। सतार केला झाड कोनी काटरो। काटरो कोनी। झाड केला मार दाणा कोनी देरो। देरो कोनी। पण मा हाती केला काई म्याड वेगी काई तू? हा। उमन खरारो, परारो, आची जाग बांधरो, वा। पाणी परारो, वोन कशेन पाडू? वोन कशेन पण पाडू? तरी अमोल चिमणी थामी कोनी की, हा। माशेर जिद्द काई करायची केरेच आपण की बा, जिद्दीत जर लागून माणस, वा। काही करू शकत। वा, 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 वा। का? हा, वा। वतरीम थामी कोनी? वा। चिमणी गी किडी कन। किडी कन गी ऊ। कुणशी किडी कन? काळी। वालोळी किडी कन। वा, वा, वा। की बा, किडीन केला देख। हा, वा। तू या हत्तीर सुंडेम भरा केला। भरा एक कोणा। हत्तीर सुंडेम भरा। हत्ती किडी केला का? हा, वा। तो केला ई हत्ती मावतेन पाडरो कोनी। हा, नी। मावत केला राजान पाडरो कोनी। हा, वा। राजा केला सतारेन सजा कोनी देरो। वा। सतार केला झाड कोनी काटरो। हा, वा। झाड केला मार दाणा कोनी देरो। देरो कोनी। पछ किडी केला म भरावनी। हा। चिमणी केला म सतारेर तो काई किदी कोनी। हा। राजार बी काई कोनी किदी। किदी कोनी। मावतेर बी काई कोनी किदी, हत्तीर काई कोनी किदी। हा। तोन हत्ती वटावी केला। तो उचेत फेकी हेटा। डायरेक्ट केला समुद्रेम लेजान सोड दी। हा वा। पछ हानुई मरेर जंतो ना। हा। पछ हानू मर केला। हानू मरन देखनी। किडी केला। हा वा। हानू मर। हा वा। किडी केला जाय जा भेरी तेरी आपणेन मळणूच। हा। हत्तीर सुंडेम भराय तो केन देका केला आपण। हा वा। किडी हत्ती कन गी। हा वा। हत्तीन केला ये चिमणीर वात मान। वा। नाही तर काडीम भरोच केला अन तोन मार नाकूच। हा वा। हत्ती केला ठीक छ बा। हत्ती मावते कन गो। वा, वा, वा। मावत राजा कन गो। हा वा। राजा सतारे कन गो। वा। सतार झाडे कन गो। गो। अन झाड वो चिमणीन होटो दाणा दिनो। दिनो। मिठो मिठो बोला दाणी काई माळिया। मिठो मिठो बोला दाणी काई माळिया। पण मिठो नाही तर कडू बोलीच क्या? वा, वा, वा। हा? मिठो मिठो बोलताणी काई मळिय। हा वा। गुरुर ज्ञान तोन कना कळिय। कना कळिय। आपण केदीने? हा वा। की बा नामदेव महाराज भगवाने सोबत रेतो तो रोज। हा वा नी। तरी जमो कोनी। जमेनी। पण आपण तम काईचा मिठो मिठो बोलून एकमेकेला लुटू कर्या काई? पण आप मिठो मिठो बोलून न बोल्या तो खाटो खाटो बोल्या काई? कोनी। अरे दी प्रकारेर बोलणू छ, हा वा। दी प्रकारेर प्रेम छ, छ। एक सकाम प्रेम, एक निष्काम प्रेम। हा वा नी। सकाम प्रेम केदीने, वा, की बा ताती मार फायदो छ, छ। जत लग ताती मिठो। अब आपण श्रावण सुतारेन फोन लगाय, हा वा नी। साहेबेन ध्यान कर रे का, की आपण बजेट लागत भा आता। हा, करन केती लागत ध्यान। येती। येती। आणि येर पहिले तू प्रेम किदो, फोन किदो काई ओन? करायच कोनी। नंबर पहिल कॅसेट काढन दुसरं कॅसेट आज किदो नी। हा वा। ओर पहिले किदो काई कोनी, ओन केदीने सकाम। वा। म्हणजे निष्काम छ। वा, वा, वा। वो राधा किदी कृष्णेती। वा, वा। केती किदी? राधा किदी कृष्णेती। वा, वा, की बा भगवान तूच छी। हा वा। पण आपणो आपणो अन ओनू माय आता फरक पडरो। मिठो मिठो बोलताणी काई मळिय। वा, वा। गुरुर ज्ञान तोन कना कळिय। कना कळिय। जना मिठो, आसो मिठो बोला, वा। की भगवानेर ज्ञान मळी चाल। मळी चाल। गुरु ज्ञान मळी चाल। वा, वा, आसो मिठो कोनी बोला। हा वा। वो कडीम केर आपणे ना। वा, वा। मिठो मिठो बोलताणी काई मळिय। मिठो मिठो बोलताणी फसारी दी पूतना। नंदे घर रमारो तो गाव किसना। आता बाई तारा दोन्ही दाळा गाडिया। हो, हो। हा, पण का केरेचा? गुरुर ज्ञान तोन कना कळिय। हा वा। की कहा? का? तो मिठो मिठो बोलताणी फसारी ती पूतना। वा। नंदेघर रमरो तो काळो किसना। किसना। ओ नंद याडी ती। हा वा। मिठो मिठो बोलरी, तार छोरा दकाळ घणो आचो छ। घणो आचो। घणो मिठो दिखाव छ। हा वा। पण ओर ओती मिठो मिठो बोलताणी ओन फसारी ती। वा, वा, वा। पण वो रमेवाळो कोर घणो खतरनाक वेतो। वेतो, वेतो। की बा नंदेघर रमरो तो काळो किसना। हा वा। पण आत बाई तार दाळ कोनी गळ। वा, गळे। के दिनो हो ना? हा वा। झोका माईती के दिनो का आता दाळ गळेनी? गळेनी, गळेनी। कारण आपण केरेचा की गुरुती भगवानेती गुरु मोठो छ। वा, वा, वा। का केरेचा हानू? कहा? की बा तार मार हानू फक्त द्वेष द्वेषेम जीवन कोनी गमावा। वा, वा, वा। की बा मार गुरु मोठो, तार गुरु मोठो, तार मार मोठो छेनी। छेनी। जेन अनुभव मळो, हा वा। जेती अनुभव मळो, वो गुरु आपलो मोठो। वा। पद आम्ही, हा, कारण हमार केरचा की म भजन बोलेवाळो दिगंबर राठोड चिंचपूर, महाराज चेअरमन, दिगंबर राठोड चिंचपूर, मुक्काम पोस्ट चिंचपूर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा। अन मन साथ देवा, मोबाईल नंबर एरियन गरज नाही, आमने कायच। मन साथ देवा अमोल चव्हाण, हमार महाराज। अन वरेच बरोबर नितेश पवार, ये मनक्यार बी खूप धडपड रच भजने करता। वोन कच निष्काम प्रेम। वा, वा। सकाम कोनी, निष्काम वोन कच। हा वा। वरेच बरोबर हमार, ई तो हमार मात्रा माणस भाव खावतो नी। घर अतरा लागू जेरलार। घणो। खूप आतो जावच। हा वा। पण जरसे गाव घाणू जनी विनोद राठोड हमने साथ कररोच। वा। वरेच बरोबर हमार सोबत आवे अमोल राठोड, छगन चव्हाण, अन नालेवाळे तो काई केनच पुरी समजा। घणो भारी मनक्या। का? वा। तो श्रावण भाऊ सुतार, हा नी। कि बा असे लोक समाजेमाई, वा, ये असे हीरा जन्मे, हा वा। ये हीरा जर न र, वा, वा। तो लोकून मेळ न लागेवाळ। खर वात छ। हा। अन का केरेच आपण हानू, वा, कि बा असे बी लोक छ। कसे? कि बा निष्काम प्रेम करेवाळ। वा। मदन महाराज निम बी काई लेणू देणू छ काई? हा, छेनी। पण आयच बा, आपण गोरमाटीर छिजावरच, हा वा। 200 किलोमीटर ते आयच। करण तो करण आयच। हा वा। कि बा बरोबर मेळमाळ लगान आपण बोलेन लगाड रेच। पहिली कॅसेट केवाळच। वा, वा। पहिली कॅसेट बी होती, कारण की वोनू कामच निष्काम प्रेम वोन कच। येन कच। कारण के दिने, वा, वा, कि बा हमार मोबाईल नंबर छ, म तो काई केरोतोच कोनी, पण महाराजेर आग्रह तो कूचू। का? तो हमार मोबाईल नंबर छ 9922570651। 9922570651। 51। तम कधी बोला हजर छू, का छू की भाडो लागेन बा। हा, हा, ST driver छी। का छू की भाडो लागेनी। भाडो लागेनी। वसो काई शंकार काम छेनी। छेनी। कुणसी एरियाम बोला, हा। तमने खोटो कोनी केरो महाराज, म पौरेन मुक्काम वेतो जामनेरे कर। रातेन। खोटो कोनी केरो। येनून केला छिजावरून म आवचू तम निकळो। पौरेन मुक्काम वेतो, वत्ती गई ड्युटी करन लाखवाडा दुसरे ड्रायव्हर कन गाडी दिनो। कसे करता? भजने करता की ये माई ऊ ताकद छ। हा बरं। ये भजने ऊ ताकद छ की भजन बोलतू बोलतू ST driver होतो, हमाली करतो तो पहिले। पहिले ये हमार कनेर सोबतेर लोक हानू काई छेनी। हा बा। तो ST दुसरे कन दिन छू, अब तम क्यों दुसरो कोई ले जावच काई? कोण केला मार छोरा तबियत खूपच सिरियस। साहेब फोन लगायो, हा बा। खूपच सिरियस छ, म केला दुसरे ड्रायव्हर कन गाडी दूचू। हा। आणि वोती हम नॉन स्टॉप न पाणी पिता। आतलं कसं आहे? आतलं गाव घेतं मारलं। अतरा हमार परिचय। वा। हा, ते हमारी कॅसेट काढेवाळो चॅनल बापू टीव्ही, येन वळकीने असो काही भागत छिन बापू, बंदे महाराष्ट्र फेमसच छ। घणो चॅनल। बापू टीव्ही हुडीकर पुसद आदेरी चॅनल छ। तो अब केनी जर कॅसेट बिसेट काढेर योग आवगे तो कोई देखन नाही आय तरी म हानू केतो जाऊ ढेर बरोबर ST वर। सेरिया शादूपुरी का रे सना मोती वाळो रे हो रे। लगा लगा माता रे द्वारा में माता दी आदो। आदो रा सेवा भाया। बोला तारी वाट आए दो। पंढरीनाथ महाराज की जय।